अब लो हबली नहीं करा के अरे मुती रो अरे हिला के मत रो ना तो गिरे लगी चुप रे भरौनी लो दांत लाग गई छोड़ा उसमें हनुमान बात तोरा बहिनी का पैंट पहिरा ढेर छोट बिया का अभियंता भैया का डांड पके ऐसा रोले अरे चुप ऐसा रोले हमरो रोवे मन हो गई ससुरा ते कहे रोता रे रउआ कहे रोतनी हम तो रोतनी क्यों रोती हम रउआ वियोग में रोतनी ए सरौ हम मुआ तनी के हमरा वियोग में रोता बोला रे मुझे बोला बोला ना जान तनी है चांद कुमार के मुंह देख ले देख ली माई बोलो यहाँ तक बेरा में ना सुनाई आ कतना चाव से खाली कहते के जा हाँ कहतर कि बोला ना जा हाँ जा नीमन कमिटी बा हाँ आ वो महावीर जी के पूजा भइल बा हाँ जी तो दूसरा जगह रहते न हाँ और 34 दाता बनल बारे न मार के झाड़ देती आज तो जन में दूगो बचले बा बोला जा हमका बताइए और कैसे बताए अरे मुहवाला नु कहबू कि अभियंता जी के गाड़ी में कहबू हमरा से कहन लेके जा उगिल दे हाई खाई नहीं घरे लेके जाई ए जा हाँ हमर माई बाबू का भइल हमर माई बाबू का बोले हमर माई बाबू अरे तोर माई बाबू मर गइल का रे ना धराइल बा लोग हाँ रंगे हाथे आते ए जा हाँ हमर माई बाबू हमर शादी तय कर दिले बन हाँ हो सके तो रोवा हमरा के भूल जाए शादी होता हाँ जी आदमी ले होता ना आहा शादी आदमी ले थोड़े होला हाँ जान तर कथी से होता कथी से तारा माई के जथी से भइल बा बे महाराज कथी से भइल बा पापा से शायद अभी तो शायदे में बारे अभी कंफर्म नहीं खे एक मतलब कि लइको शायद पपे कह के बे अपन हो सकेला